ये सुने में आइल ह और वह सामानवा के नीलामी होता, बेचे वाला बानी का? कुछ कहतानी का? अरे कम सुनलन तनी कस के तनी अब हम कम झूमे नहीं आ तू का ज्यादा झूमेला का? प्योर पागल इंसान बड़ा न मतलब कथी पागल हो? अपन दाम बताओ। अच्छा एकर काम बुझी, ई टायर देखी, एकर पांच पुर्जा बहुत मजबूत बा। 1914 मॉडल ह। बिना ड्राइवर के 20 बीघा खेत अकेले जोत के आवेला। ये गाड़ी के मुकाबला करे वाला अभी तो कोनो गाड़िए लइखे बनल महाराज। एकर ऑयल पंप, नोजल पंप सब A to Z ओके बा। ए भाई, एक गड़िया के ना जौन हो गड़िया से तू उतरल हनु ओकरा बारे में सुनैता तो तनी खुशी मिली। ऊ गड़िया खरीदे के बा हई करे इधर पंचर मॉडल। ए महाराज तो पहले रुआ ना कहला। एक दू दिन पहले एक जना अइलन गांव में गरीबे बारन आ कहलन जे ए काका तू अपन पड़िया दे दो पोसा, तो हम दे देनी पोसा, उ ले गइलन। कहां के फेज पकड़ लेता यार। ए भाई सुन, एकरा के पकड़ के लेके समझाओ पर चल देने। रे भाई, हई बेचाई बेचाई ई का छिनाई? कौन सरवा छीन ले हो? कौन सलाई छीने हो? हां पूरा स्क्रू एक बस। अरे मतलब बेचाई गई। देखो ई ट्रैक्टर हमार जान प्राण हमरा खेती के पहचान हो। एकरा के कितनो के कीमत दिनु हम एकरा के ना बेच सकत नहीं। रोजी कसम खा के कहत साला ए कालर काहे धरतारी? और जो बाहर चीज साला रखला बा रोजी का नाम ट्रैक्टर फुकवा दम साले। ए साला तू रुकवा ले बे। ट्रैक्टर फुकवा दम साला फुकवा कहता। रे जानियो हम पहचानियो तोरे के साथ जबान के नीचे हाथ डाल के फेफड़ा खींच दे। इस साला कोनो रे एकरा रोजी के नाम काहे रख लेते? कथी के खोजी रे? रोजी कहता फैन साला ही रोजी रखले बा नाम। झूठ बोलबे रे हमार रोजी हो साला रखलो रो। रे साला ओ रोजी से मजाक कइला त रे साला। रोजी वाले नाम मत ले ना मुआती। रे सरवा कौनो रोजी से खिलवाड़ मत करिया तो रे साला छोटे रे तू काहे कुछ माने और साला हट रे छोटू हट रे। रोजी ने एकरा प्राण बसला, रोजी ओकर जानी है मत कर रे पार्टनर। रोजी ओकर जानी है रे सरवा कथी के तो कहानी यार साला। रे छोड़ रे साला हट साला तू रे बात से साला हुस्न के दुकान यो रोजी। अरे बासन बता के जाता ना रे, रोजी कथी के दुकान या?